तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है आप मन के यो रुद्र ब्लॉग मा। अभी हमर संग मा है, साथ मा है अमलेश नागेश। काने के बाद लाली मा, होठे के लाली मा, मन मोर यार रच गे ना। हरे मोर मायरी नैना, तोर मायरी। भौजी सन लड़ गे ना। भौजी सन लड़ गे ना। संगवारी हो, तो कैसे हो आप मन? आशा करता हूँ सब बढ़िया हो। माफी चाहत हूँ, बहुत दिन बाद ब्लॉग डालत हूँ, बनावत हूँ, काबर कि अमलेश नागेश मोर संग में नहीं रहिसे, ओकर सेती ब्लॉग नहीं बनात रहे हूँ। आज घूमत हन त मैं सोचो चल ब्लॉग बना ले। वो तो बात सही है बेटा, लेकिन मैं ये कहत रहे हूँ, हाँ। ये तो ब्लॉग बना ले। हाँ। हाँ, बस। बना लूँ सर? हाँ। हाँ। बना ले। हाँ, सब बढ़िया। और बहुत दिन बाद मुलाकात होए हमर अमलेश भैया सन, और साल दो साल बाद तो मुलाकात होते रहते। क्या है, मैं छट्टी वट्टी में फंस गया था। अच्छा। गाँव लोगों टाइप ना। हाँ। छट्टी, हरनी, मरनी, धरनी, करनी में जरूरी तो है समय नहीं मिलता। नहीं, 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 जरूरी, समझ सकता हूँ सर, मैं भी समझ सकता हूँ। अभी हमारे साथ है एक जना, वो ऐसा खास आदमी जेकर से आप मन ला बातचीत कराऊँ। ये हरे हमर ओमी भैया, जो कि कान के बाली ला लिखे है, गाना जो अभी चलत है ट्रेंडिंग में। तो मित्रों, गुल गई गुलशन गई, बहार का क्या ठिकाना है। आहा। गुल गई गुलशन गई, बहार का क्या ठिकाना है। आहा। रायपुर में आए हैं, रायपुर की लौंडियों को पटाना है। बहुत बढ़िया। त संगवारी हो, ये बस के करे हमन ला कोनो कुकुर कुतरी मन घलो भाव नहीं दिया, अलग बात है। वो अलग बात है। रुद्रल कहात भाई, मोला नहीं कहात हो। मोला देबे नहीं करे भाई, कैसे भैया? त मोला नहीं दे, लेकिन ये भैया ला तो फुल भाव मिलता है ना का? हाँ ना जी। और चश्मा एक नंबर लगत भाई तोर। क्या भाई? मिले वाला। पाँव का देगा। पाँव का देगा। सब पाँव। ठीक, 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 ठीक। तो अभी हमन हा गुइयां के प्रमोशन में जात हन। हाँ। और बहुत जल्दी आप सबो के बीच में 8 दिसंबर के हमर फिल्म आवत है गुइयां। आप सबो झन ला झारा झारा नेवता, आप सबो कोई चाहू और अगाध मया दुलार दुहू। अगाध मया दुलार दू। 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 और भाई के भी बहुत अच्छा अच्छा गाना आने वाला है अभी, आगामी समय में। तो आप मन का आशीर्वाद रही तो बिल्कुल इसने चलत रही हमरो जिंदगी रोटी पानी। आप मन के हिसाब से। हाँ। है नहीं? हाँ। तो संगवारी हो, अभी हमन कार में बैठे नहीं है रे, एसी के कार हमर अमलेश नागेश के नया कार ले है अभी भाई, है ना वो? जी, BMW M CT 500 GT Hero Honda. Hero Honda. जी। MT CT? MT 56। एक तो मौका से कर तुको। नमो का चुको? हाँ। ये चार चक्का गाड़ी की नहीं बोल सका सिला। हाँ, हाँ, ये पाँच चक्का गाड़ी है। काहे एक तो स्टेपनी घलो है ना अंदर में। पाँच चक्का गाड़ी है। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत दिन बाद ब्लॉग बनाता हूँ सर मैं, बहुत दिन बाद, मतलब एक महीना बाद। जी, जी, जी। का है ते रथस ना, त ये दे मजा आथे का गोठ बात करे में। वो तो बात है, वैसे नहीं है नहीं? हाँ। तो तोर जगह बात अलग रहथे, गाँव में है कि झन काय बनाहूँ, इसे वाला रहथे। तो ऑडियंस मन बोलत रहथे कि अमलेश नागेश ला ब्लॉग में लाया कर यार, ते ऐसे की के। हेलो। महू भी एक धान वान काटे चल दे रहे हो, का बोलथे, बीड़ा बांधा सब चलथे। अच्छा, ओकर वीडियो नहीं बनाना हमन, नहीं तो फिर ना आदमी मन का समझे हमन ला कि ये मन हा दूसरा साइड से अउ रोजी पानी कमाथे की के। अच्छा, अच्छा। नहीं भैया, हमन हमार वो पुश्तैनी किसानी, खेती किसानी करई हरे, हाँ, हाँ। हमन ओला हमेशा करथन। अच्छा। अउ जे चीज ला रोज करत रहबे, बचपन से करत रहबे, ओकर का वीडियो बनाबे जी? हाँ। तो सेखी बघारे वाला बात नहीं होती। आदमी मन अभी छत्तीसगढ़िया मन काय करथे, बासी खाई एक दिन पर वीडियो बनाही। हाँ। रोज करथन तेरे का नहीं पोस्ट करे मैं का? ओकरे सेती ज्यादा नहीं बना सके, डेली ब्लॉग बनाया कर ऐसे कहते, तो मैं डेली ब्लॉग ज्यादा ना उतना वो नहीं करा। ये तो कभू कभू ये तो घूमे खामे निकल गए। बिल्कुल, बिल्कुल। वो बात अलग है। जी बाबा। है नहीं? अब रोज रोज तो घूमे खामे नहीं। हाँ भैया। हाँ भैया। है नहीं जी? हाँ बाबूजी। हाँ बाबूजी। आज जेठौनी है बहू। काने के बाली मा। सर, अभी जो गाना है आप मन के, हाँ। दो से तीन चार गाना आ गए गुइयां मूवी के, उनमें से आप मन के फेवरेट गाना कौन सा है? कान के बाली है। अच्छा, अच्छा। और एक ठो अभी गाना आने वाला है, वो हवे जो नहीं आए हैं। अच्छा, अच्छा। बाकी सर, मोला भी उतना ज्यादा खास नहीं लगे सर। रियल फैक्ट हरे। लेकिन मोला पिवरा पिवरा बहुत अच्छा लगे। पिवरा पिवरा ला बहुत झन मोर संगवारी मन पसंद करत हे। हाँ। और सबके अलग अलग रथे। मैं एक ठो ब्लॉग बनाया रहा सर, पिवरा पिवरा करके, मतलब, अम्मी जिसन, मम्मी जिसन। तो वो है ना, गाना के तारीफ करे रहिसे बहुत ज्यादा। तो माँ ला कुछ बोलना। हाँ, मेन बात का होथे ना, वो गाना ना थोड़ा सा ना गहराई में ले जाथे। हाँ। वैसने हरा वो, मोला लगथे कि मोर अभी उम्र नहीं होय, मैं गहराई में नहीं जाहूँ। अच्छा। उतना तेकर सेती मोला गाना उतना खास नहीं लगे, लेकिन लिरिक्स बहुत ज्यादा अच्छा है बहुत अच्छा है सर, एकदम। हाँ। बहुत ज्यादा कंप्लीट है वह। और एकर बाद एक ठो गाना आने वाला है, वो गाना के इंतजार है मोला बस। अच्छा, अच्छा। पिवरा पिवरा फबे तोर लुगरा, गजब दिखथे तोर चेहरा मुंदरा। कोन सांचा म ढारे सोनार तोला, मोर उमर ला तैं लेके जियत रह। पिवरा पिवरा हबे तोर दांत ह, मोर दांत ह। संगवारी हो, तो ये हरे हमर छोटे से ब्लॉग, अउ हलवा जलवा बनात हन, वो कंटिन्यू आते रही, धीरे ब्लॉग धीरे। आत रही, बिल्कुल वीडियो बने रहो। वीडियो में बने रहो। सारा बचे हमर काम है, वो देखथन अभी का का करथन तेला। हाँ, हाँ, बिल्कुल, बना रहो, मैं बने रहूँ। यो रुद्रा ब्लॉग। संगवारी हो, तो एदे हमन हा पहुंच गए न रायपुर संतोषी नगर में। अउ यहाँ मैं हा उतरहूँ मैं हा, काबर कि मैं कहीं अउ जावत हूँ भैया ला छोड़ के। मैं पहले बता देता हूँ कि भाई के वीडियो शूट है, अभी एक ठो गाना आने वाला, बहुत सुघर गाना वाला है, तो all the best. Thank you sir, thank you. अच्छा अच्छा गाना करत रहे, आशीर्वाद बनाए रहे सर। सौभाग्य नहीं भाई गाना वाना करे के, गरीब आदमी। ओकरे सेती तो सर सीधा पिक्चर, ओकरे सेती तो सीधा पिक्चर करथा। का बोले सर? मोर तो बिल्कुल सौभाग्य नहीं, सौभाग्य का दुर्भाग्य भी नहीं है। हाँ, तो मैं हा यहाँ से जल्दी से आबे बांगड़ू। हाँ, हाँ, सर। और फिर प्रमोशन में जाबो और जतका झन रही संगवारी मन टाकीज में, ओकर मन से साथ में पिक्चर देखबो। ओके सर। और संगवारी हो, हो सकथे 2 तारीख के हमर मन के मीटअप हो सकथे आप सबो झन के। काबर, खुशखबरी ये हवे कि हमर फिल्म आथे, तो हमन चाहथन कि हमर जितना मयारू हवे ओकर मन सन मिलन और साथ में रील वील बनाथन और प्रमोशन तो प्रमोशन हो जाए। बिल्कुल सर, हाँ, हाँ, हाँ। जी, जी, आप सबो झन ला झारा झारा नेवता घलो रही 2 तारीख के। अभी फाइनल तो नहीं हुआ है, लेकिन 2 तारीख के इंतजार रही आप सब। सर, यही कर रोक लेबे, है ना? बहुत आगे निकल गए हमन। हाँ। ततले जान भाई, बंद कर वीडियो का बात। सर, हमन बहुत आगे निकल गए, साइड में रोक लेबे, ब्लॉग बनाए के चक्कर में ना आगे आगे में, हाँ। तो चल सर, मिलथन 3 दिन बाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाथ मिलाना, हाथ। और संगवारी, कौन कौन ला आप मन वोट दे, बिल्कुल बताओ। मैं तो वोट दे हूँ, जे जीती। उहिला। ठीक है, ठीक है, मैं भैया। हाँ, बिल्कुल संगवारी हो, दया में राखे रहो, महूँ खड़े हूँ। हमर शरद भाई, और कतका बेर ले बैठे रहूँ, खड़े हूँ, महूँ अभी। ठीक है भाई। ठीक। ए, मोबाइल गिर गया सर। ठीक है सर, मैं जावत हूँ, 2 दिन बाद मिलता हूँ मैं, हाँ। ठीक हो भैया? आशीर्वाद दे दे रहा भैया, एल्बम। हाँ, तो।